चिरमिरी म महाकाल के भक्त मन निकाले हावे कांवड़ यात्रा। चिरमिरी म महाकाल भक्त मंडल डहार ले पाछू 10 बरिस ले कांवड़ यात्रा निकाले जात हे। सावन के महीना में हर साल ये कांवड़ यात्रा ह महाकाल भक्त मंडल द्वारा निकाले जाथे, जउन कि एकता नगर हनुमान मंदिर में संपन्न होथे। शहर के प्रमुख मार्ग से गुजरे के कारण ये कांवड़ यात्रा में हर कॉलोनी अउ बस्ती के भक्त मन शामिल होथे। भक्त मन के उत्साह पूरा यात्रा के दौरान देखे बर मिलथे। पाछू 10 बरस ले ए कांवड़ यात्रा के आयोजन के बारे में संस्था के अध्यक्ष अभय जायसवाल ह बताइन कि सावन के महीना में चिरमिरी म पहिली रुद्राभिषेक अउ जल अभिषेक जइसन आयोजन करे जात रिहिस हे। फेर युवा कार्यकर्ता मन के उत्साह ल देखत कांवड़ यात्रा के भी संकल्प ले गिस, जउन कि पाछू 10 बरिस ले लगातार चलत हे। उनकर कहना रिहिस हे कि ये कांवड़ यात्रा म दूर दराज के गांव, शहर के लोगन मन घलो पूरा उत्साह के साथ शामिल होथे। ये कांवड़ यात्रा के कतको श्रद्धालु मन दूसर शहर म जाके घलो महादेव मंदिर म जल अभिषेक करके आथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।